पहले तो हम रुआ के प्रणाम करते प्रणाम। ऐसा खूबसूरती के सलाम करते नहीं और बात कहे की चाहते नहीं कहीं कहीं कोई तो रुआ के एगो शायर मार दी का मारी मारी लेकिन तनिक बचा के मारी। अरे बचाइए के मारे तो तनी ध्यान से सुनी हाँ। कि रुआ एगो चरवाहा के हरियरी लगेनी रुआ चरवाहा के हरियरी लगेनी अनहरिया के मरकरी लगेनी आई जौन खूबसूरत चेहरा बा ये पर जब छोट बिंदी साटेनी तो एकदम साक्षात इनर के परी लगेनी। कैसा बहुत बढ़िया। हाँ। बहुत बढ़िया लगा। तो उधर ओजा बैठी ना ओजा ना ना तनी हमरा ई जो कंफर्टेबल लागत ओजा बैठी जानता नहीं। हाँ। हमार नाम है टीमन हम बात करी ले बड़ी नीमन। अच्छा वो खातिर हम एगो ऑफर देते हमरा खातिर ऑफर बा जी। कैसन ऑफर? जानते बनी कि हमार नाम है टीमन अब बात करी ले हम बड़ी निमन निमन। हाँ हाँ। हम चाहत नहीं कि रउआ ये गरीब के भाला कदी। कैसे? हम चाहत नहीं कि रउआ ये गरीब के भाला कदी आई टीमना से बियाह करके पूरा इंडस्ट्री में हाला कदी। कैसन बात करता रहो? अरे पूरा हमार योजना सुनी हम पूरा सोच ले बनी कि बियाह के बाद का कल जाई। बियाह के बाद का कल जाई? बियाह कैसे कल जाई तो बताओ पहले। अरे बियाह के बाद के बारे में सोची गरीब आदमी है सब फ्यूचर में चले जैसे वर्तमान देखम से तो नींद लगी ना लगी भाई यही से हमनी के भविष्य में सोची ले देखी बियाह के बाद का हुई कि ना चलल जी नेपाल में और ना नैनीताल में। फिर ना चलल जी नेपाल में ना नैनीताल में हमनी हनीमून मनावल जी अपना भैंस के खटाल में। इसीलिए कोई लड़की नहीं पट रही है आपसे। खटाल में लेके जाएंगे? गरीबी आदमी मनी से गरीब बा आदमी तो का करू। तो बिस्तर उस्तर होई ना घर बिस्तर तो होई। पुअरा बा ओ छोरा पा भाई का कल जाई तनी पुअरा मोट क दिया 2 बोझा गांज में से एकदम मोड़ी रो कुर्बान ना हम ऐसा भाई से बियाह ना करम। शहर में रहे वाली लड़की बियाह यार। गरीब के कोनो इज्जत नहीं खे देखो तनी पाखी जी गरीब के कोनो इज्जत नहीं खे का करी कहाँ से पैसा ले खानदानी गरीब है सब हमनी। कमाओ ना खानदानी गरीब तो होते हैं लोग कमाओ। गरीब यही थोड़े भइल बनी सब। फिर कैसे भइल? गरीबी पे भाई गरीब बने खातिर बहुत हमने संघर्ष कैली बनी सब बहुत काम एकरा पीछू मेहनत भइल बा बहुत मेहनत भइल बा बुझ जाए कि कर्जा कार के ऑर्केस्ट्रा नचवाई ले सब कर्जा कार के ऑर्केस्ट्रा नचवाई ले सब अब बीएफए मगर छोड़ के खाली मुर्गे मछली खाई ले सब कर्जा कार के ऑर्केस्ट्रा नचवाई ले सो अब बीएफए मगर छोड़ के मुर्गे मछली खाई ले सो। ओकरा बात सुनी सुनाई पटीदार से जौन बीता भर जमीन के झगड़ा होला। अच्छा बीता भर जमीन खातिर काठा के काठा बेचवाई ले सब झगड़ा।